हेलो दोस्त, नमस्कार, प्रणाम। हम केशव चौधरी ग्राम रेजो टोला दोनों खार से बोल रहे हैं। आजकल झूठ के जीत होता और सच के हार होता। ठीक नवी पर एगो गाना गा रहे हैं। धर्म के पीछे पड़ल पापा वा मुदैया, ये कन्हैया जी हो आवन त डूबल जात नैया, ये कन्हैया जी हो आवन त डूबल जात नैया, ये कन्हैया जी हो। झूठ भइल वेद शास्त्री, झूठ भइल गीता हो, झूठ भइल वेद शास्त्री, झूठ भइल गीता हो, झूठ भइल राधा कृष्ण, झूठ राम सीता हो, झूठ भइल राधा कृष्ण, झूठ राम सीता हो। हिंदू लोग बेच टाटे, हिंदू लोग बेच टाटे, कसैया हाथे गैया, ये कन्हैया जी हो आवन त डूबल जाता नैया, ये कन्हैया जी हो आवन त डूबल जाता नैया, ये कन्हैया जी हो। झूठ भइल वेद शास्त्री, झूठ भइल गीता हो, झूठ भइल राधा कृष्ण, झूठ राम सीता हो। हिंदू लोग बेच टाटे, कसैया हाथे गैया, ये कन्हैया जी हो आवन त डूबल जात नैया, ये कन्हैया जी हो आवन त डूबल जात नैया, ये कन्हैया जी हो।